सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। सक्ती जनदर्शन म एक अइसे बेटा अपन सियान बुजुर्ग दाई ल छोड़ के घर लौटिस। कलेक्टर मैडम मानवता के मिसाल पेश करत आखिर घर पहुंचइस। आप मन ल बता दी, छत्तीसगढ़ के सक्ती जिला के साप्ताहिक जनदर्शन के बेरा के पहिली जैजेपुर के सलनी के जीवनलाल चंद्रा अपन बुजुर्ग सियान माता जी ल कलेक्ट्रेट भवन म छोड़ के घर चल दिस। बता दी कि बुजुर्ग माता सिर्फ जीवन बेटा, जीवन बेटा ही कह पावत रहिस अउ बोले म असमर्थ हे, त वहीं चले फिरे म घलोक असमर्थ हे अउ व्हील चेयर के सहारा म ही रहिथे, जेन ह बुजुर्ग सियान हे। फेर बात पूरा कलेक्ट्रेट भवन म आग के तरह फैलिस। फेर जनप्रतिनिधि अउ अधिकारी कर्मचारी मन के बीच बात चर्चा म बदल गइस। आखिर अइसने का होइस कि एक दाई ल अपन बेटा कलेक्ट्रेट भवन म काबर छोड़िस? लोगन मन के कहना हे कि फरियादी जीवनलाल कलेक्ट्रेट जनदर्शन म कई बार अपन अर्जी लेके गुहार लगाए रहिन, फेर कोनो सुनवाई नी होए ले अजीबोगरीब मामला देखे बर मिलिस। त वहीं जनप्रतिनिधि, अधिकारी, कर्मचारी मन एक लइका के तरह बुजुर्ग सियान ल भुलवारत नजर आइन कि अभी तोर बेटा सामान लेहे गए हे, घर गए हे, आवत हे, चिंता मत कर दाई, आवत होही, रो मत दाई। आखिर दाई के कलेजा बेटा ल सुरता करत हे, फेर बेटा आखिर दाई ल कलेक्ट्रेट परिसर म छोड़िस काबर? फरियादी बड़े ही खुशी के संग जनदर्शन म अपन दाई ल लेके आथे, फेर जनदर्शन म अपन गुस्सा ल उतार दिस अउ अपन सियान दाई उमर लगभग 85 साल ल ही छोड़ के आ जाथे। मामला ल फेर संज्ञान म लेत अउ मानवता के मिसाल पेश करत आखिर कलेक्टर महोदया श्रीमती नुपुर राशि पन्ना, ग्राम पंचायत सरपंच, सचिव, मुख्य कार्यपालन अधिकारी जैजेपुर, समाज कल्याण विभाग संग जैजेपुर थाना ले संपर्क कर कलेक्टर मैडम के मार्गदर्शन म महिला कांस्टेबल के संग पूरा सुरक्षा व्यवस्था के संग छत्तीसगढ़ शासन के गाड़ी म ग्राम पंचायत सलनी बर रवाना करिन। फेर देर संझा तक सलनी गांव म प्रशासन के टीम ह फिलहाल जीवनलाल चंद्रा ल अपन बुजुर्ग दाई ल सौंप दिन, जेकर खूब चर्चा होवत हे। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव। देखव हमर रिपोर्ट।